प्रेजेंट बाय एसके स्टूडियो भवनपुर। आई गेल सावन के दिन मान गे, आई गेल सावन के दिन मान गे, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन, कि जल ढार चलन। आई गेल सावन के दिन मान गे, आई गेल सावन के दिन मान गे, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन। डीजे अजय, डीजे अजय, छिए भाग के विधाता पिए गाना भांग गे, छिए भाग के विधाता पिए छलै गाना भांग। अन ज्ञान के ज्ञानी छिकै भोले बाबा हो, अन ज्ञान के ज्ञानी छिकै भोले बाबा हो, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन। डीजे अजय, डीजे अजय, सावन सावन के महीना मगे जाय छै देवघर, सावन के महीना में जाय छै देवघर। साल भर पर एक बार आवे भोले बाबा हे, साल भर पर एक बार आवे भोले बाबा हे, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन। डीजे अजय, डीजे अजय, कवरिया जाय छै देख हजार गे, राइटर विपुल जाय छै देख हजार गे, बम बम बिहारी गाबै छै बाबा के भजन, बम बम बिहारी गाबै छै बाबा के भजन, कि जल ढार चलन सावन में जल ढारन, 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 कि जल ढार चलन।